ब्लॉग के स्टार्ट करत 10:30। संगवारी हो, हमन कहीं जात हन, कहाँ जात हन, एला आगे ब्लॉग में बने रहो। और जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे होही, ओमन सब्सक्राइब कर लेना मोर चैनल ला, और लाइक, कमेंट, शेयर जरूर से करना। तो आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, बहुत ही मजा आने वाला है ये वीडियो में। वैसे तो कमेंट कोई नहीं करे, मैं बोलथों जरूर, लेकिन कोई नहीं करे। एक दो कमेंट आ जाथे, वो बहुत है, लेकिन मोर बहुत अच्छा लगथे कमेंट आथे ता। तो लास्ट तक से बने रहो संगवारी हो। संगवारी हो, हमन ह ना घर से 10:30 बजे निकले हन, त उतना टाइम बस आ गे रहिस हेबे, तुरंत ही हमन गे हन, उतना टाइम आइस हेबे। फिर हमन ला थोड़ा देर बैठे लगिस हेबे। मैं अउ मोर बहन जावत रहे हन कहीं, आगे ब्लॉग में बने रहो, पता चल जाही कहाँ जात रहे। साइड में मोर बहन बैठे हे। अउ बस एकदम ज़्यादा भीड़ नहीं रहिस, लेकिन जैसे आगे गांव में चलत गे हन ना, जात गे हन ना, त बस अब भीड़ होत गिस संगवारी हो। अउ ओ जगह ओ लइका हेबे ना, ओहा ना अपन मम्मी ले से छोड़ के इसे खड़े हों करके कहत रहिस हे, लेकिन ना ऐसे गिरे टाइप से होय। अउ मोला मतलब जानथे कि का करथे पता नहीं, काबर कि वो हमर गाँव के हरे ना, त ओला बुलात रहे हों त आत नहीं रहिस हेबे। छोड़े असन करे तहन फिर गिरे असन होय ना, तहन फिर ओला पकड़ ले अपन मम्मी ला। त संगवारी हो, हमन ला जहाँ आना रहिस हे, वहाँ हमन आ गे। अब ए कोन से गांव के बस स्टॉप हरे, एला आप मन कमेंट में बताना, काबर कि बहुत झन तो आ गे होही यहाँ। फिर हमन उतरत हन अब। फिर संगवारी हो, ओ जो लेडीज है ना, ओहा ना, मतलब मैं जब भी यहाँ आथों ना, त ओहा दिखथे, हमेशा ही दिखथे, मतलब रहे रथे, मतलब शायद ना ओकर आँख नहीं दिखे ना, त ओहा बस आथे ना, त ओला पता चल जाथे, त ओहा शायद पैसा वैसा मांगथे, पता नहीं, अब मोला भी उतना ज़्यादा पता नहीं है। फिर संगवारी हो, हमन ला कुछ काम रहिस हे, तेकर सेती आए रहेन, लेकिन ओ काम नहीं होइस हे। फिर हमन, मतलब चाची मन भी आए रहिस हे, त हमन ओकर मन सन आ गेन फैंसी स्टोर, मतलब एक थोक वाले हरे, त वहाँ आ गेन। कुछ कुछ लेना रहिस हे, चाची ला लेस लेना रहिस हे अउ कुछ लेना रहिस हे, त आगे ब्लॉग में देखत रहो संगवारी हो, का का ले हन ओला पता चल जाही। फिर लेस देखत रहिस हे मोर बहन ह, त संगवारी हो, यहाँ ना बहुत अच्छा अच्छा सामान रहिस हेबे। अउ ए लेस मन ला ना चाची ले रहिस हेबे, त अलग करके रखे रहेन। अउ ए तरफ रहिस हे माला, जो एकदम सोना टाइप से दिखत रहिस, लेकिन ना एकर प्राइस एकदम ज़्यादा रथे, लेकिन दिखे में अच्छा रथे। वैसे हमन ला लेना नहीं रहिस हे, लेकिन हमन नहीं ले हन, बस देखत बस रहे हन कि ओ पास रहिस हे ता। फिर संगवारी हो, हमन एड़ी के कान के देखत रहे हन। मैं, मोर बहन अउ चाची रहे हन ओ पास। त ए देखो संगवारी हो, बहुत ही अच्छा अच्छा रहिस हे, मतलब मोला छांटे बर नइ आय, चाची अउ मोर बहन ह छांटत रहिस हे, बस मैं ह वीडियो बनात रहे हूँ कि मोर सब्सक्राइबर मन ला मैं दिखाहूँ करके। अउ कैसे लगिस हे एला अपन कमेंट में जरूर से बताना, बहुत ही अच्छा है संगवारी हो एक सब कान के ह। अउ मैं ह ना अगले ब्लॉग में बताहूँ कि का का ले हन तेला। तो जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे होही ना, ओमन सब्सक्राइब कर लेना हमर चैनल ला। फिर ओ वाले देखे, ओकर बाद मैं ए तरफ आ गेंव, फिर दूसरा वाले डिब्बा ला देखत रहे हन। हमन ला ना छोटे छोटे बस दिखाइस हे संगवारी हो, एमन पूरा छोटे छोटे हे, मतलब मोर लायक हे, मोला छोटे छोटे ठीक लगथे, बड़े बड़े। अउ वैसे मैं ह ना अइसन सब चीज़ कान के ज़्यादा पहिनो नहीं, मोला इंटरेस्ट नहीं लगे। त मोर बहन छांटत रहिस हे, मोला बोलत रहिस हे छांट ले करके, लेकिन ना मोला नहीं आय करके मैं छोड़ दे रहूँ, बस देखात बस रहूँ आप मन ला। संगवारी हो, दुकान में जाबे ना, त ऐसे लगथे कि सब ला उठा के ले लव करके, लेकिन ना, ऐसे नहीं कर सकन हमन हा। अउ घर में रहबे ना, त ऐसे लगथे, "एला ले लो का, एला ले बर जाथों का, ओला ले बर जाथों का" करके। लेकिन दुकान जाबे ना, त याद नहीं आए कुछ भी चीज़ के। घर जाबे त पता चलथे कि एला लेना रहिसे, भूल गेन करके। बहुत ही प्यारा प्यारा रहिस संगवारी हो। ओ जो बदक वाले हे ना, ओ भी बहुत अच्छा दिखत रहिस हेबे, ये भी मन अच्छा दिखत रहिस हेबे। संगवारी हो, सोना से अच्छा यही मन लगथे। सोना तो एकदम ज़्यादा ही महंगा रथे और एमन ह 200-300 में मिल जाथे संगवारी हो। और ये ऐसे रथे कि कलर भी नहीं उड़े, एला साल 2 साल तक से पहन सकथन ऐसे। ये बदक वाले बहुत ही अच्छा लगत रहिस हे, मोला अच्छा लगत रहिस हे। अउ ओ तरफ ओमन देखत हे चाची अउ मोर बहन हा। फिर संगवारी हो, हमन देखत रहे हन चैन। लॉकेट वाले भी रहिस हे, बिना लॉकेट वाले भी रहिस हे। ए वाले गुड लक वाले, मतलब कोई फ्रेंड ला देते हैं बर्थडे वर्थडे में, तो ये अच्छा रहिस हे, तो मैं एला देखत रहे हूँ। एमे लॉकेट वाले रहिस हे, अउ लास्ट में अउ देखे ना, ओ चैन वाले रहिस हे संगवारी हो, लेकिन ए मन ह ना उतना ज़्यादा अच्छा नहीं लगत रहिस हे मोला। मोला ना ले बर बस भाथे, लेकिन पहने बर नहीं भाए। तहन चाची अउ मोर बहन ह ना चैन देखत रहिस हे, ओला देखत रहे हूँ का का लेथे करके। संगवारी हो, ओ जो चैन है ना, ओ दो ठन वाले हरे, मतलब चूड़ी टाइप से, अउ एक ठन चैन हरे। हमन सिर्फ दो ठन चैन रखे हैं, मैं अउ मोर बहन के लिए। मोला उतना ज़्यादा अच्छा नहीं लगे, लेकिन कभी ओ पहन लेथे, कभी मैं पहन लेथों। फिर संगवारी हो, सबसे लास्ट में ना, ये चोकर मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस। मोर ध्यान नहीं जात रहिस, लेकिन ना चाची बताइस हे चोकर लुहू का करके, तब मैं ऊपर तरफ ला देखेंव ना, तो बहुत ही अच्छा अच्छा रहिस हे चोकर मन ह। मोला अच्छा लगत रहिस संगवारी हो, ऊपर से ही देखे ल मिलिस हे। जब लेना रहतिस ना, त हमन ह दिखा करके बोलतेन ना, त दिखातिस, लेकिन मैं ऊपर से ही वीडियो बनात रहे हूँ, ऐसी दूर से। फिर संगवारी हो, वही जो दुकान है ना, ओकर अउ साइड में अउ दुकान है ओकर, ओ तरफ आ गेन हमन हा। ए तरफ देखत रहे हन, श्रेया ह ना मंदिर जथे ना, त ओकर लिए लेना रहिस हे टुकनी, काबर कि चाचा ह ओकर लिए टुकनी लूहूँ बोले रहिस ना, त फिर का लाहू करके बोलतिस, कुछ नहीं लाए रहतिस ना, त ओ रोतिस, त फिर हमन ए वाले टुकनी देखत रहेन। बहुत ही अच्छा लगत रहिस संगवारी हो ए वाले टुकनी ह। त एक ठन श्रेया के लिए पकड़े हन, काबर कि वो डेली मंदिर जथे, ओकर पास लोटा भी है, बाल्टी भी है, त ओला पकड़ के जथे संगवारी हो। अब ए तरफ पूरा नेपकिन मन रखाए रहिस हेबे। एमे दो तीन साइज के रहिस हे, लेकिन श्रेया ह छोटे हे ना, त मीडियम साइज से ले हन ओकर लिए। एक आध दिन ब्लॉग में दिखाहूँ संगवारी हो, मंदिर जाथे ओ वाले वीडियो ला। संगवारी हो, फिर हमन दूसरा जगह जावत हन। अब ओ जगह पूरा लेके काम हो गे ना, त ओ जगह ले निकल के हमन ह दूसरा जगह जात रहे हन। लइका मन ओकरे चक्कर में। संगवारी हो, ए हरे गुंडरदेही के बाजार, मतलब भट्टी शायद लगे, रेलवे क्रॉसिंग। फिर हमन उतना टाइम गे हन ना, जितना टाइम ना उतना बंद हो गे फाटक हा। फिर हमन ह ना ओ तरफ से ऐसे निकल गेन, काबर कि थोड़ा टाइम रहिस ना, ओकरे सेती हमन ह निकल गेन। ओ गाड़ी वाले मन तो नहीं निकल सके, त ओमन रुके रहिस हेबे। हमन नहीं जाने वाला रहेन, लेकिन अभी बंद करिस हे, जाओ करके बोलिस ना, तब हमन फिर ओ तरफ से रेलगाड़ी जात रहिस हेबे। फिर हमन आ गेन दुकान दूसरा वाले। ए वाले कपड़ा के दुकान हरे संगवारी, जैसे कि बिना सिले वाले रथे ना, रेडीमेड वाले नो हरे, बस मतलब हमन ला लेना रहिसे ऐसे सूट पीस टाइप से, त हमन देखत रहेन। अउ ए तरफ रहिसे ब्लाउज के पीस, बहुत ही अच्छा अच्छा रहिस संगवारी हो। मोला मतलब ऐसे लगत रहिसे सब ला ले लूँ का करके, लेकिन उतना ले नहीं सकन, लेकिन थोड़ा बहुत ले हन। का का ले हन ओला दिखाबो आगे ब्लॉग में। फिर मोर बहन छांटत रहिस हवे ब्लाउज पीस, कौन कौन से लेना है करके। वैसे तो सब कपड़ा ही अच्छा रहिस संगवारी हो, और यहाँ के रेट भी बहुत अच्छा रहिस हवे। लैचा भी सिल सकथन, ऐसन वाले भी कपड़ा संगवारी हो, जैसे कि ऑर्गेंजा के साड़ी आथे ना, वैसे टाइप से कपड़ा भी रहिस हवे। अउ ए कपड़ा भी रहिसे, चुनरी भी दुकान रहिसे ओ साइड में हेबे, अउ लेस के भी रहिस हेबे। ए तरफ देख सकथो, बहुत ही अच्छा अच्छा कपड़ा रहिस हेबे संगवारी हो। फिर नेहा ला लेना रहिस हेबे बटन ओ वाले, जो फैंसी कपड़ा मन में डालथे ना, वैसन वाले। तो यहाँ नहीं रहिसे, जैसन लेना रहिसे, तो हमन ह नहीं ले हन संगवारी हो। देखत रहे हन जरूर, लेकिन नहीं मिलिस वैसन वाले, तो नहीं ले हन हमन ह। फिर संगवारी हो, हमन ला चाचा ह छोड़े बर आ गे, मतलब वहाँ से ले डरेन ना, फिर हमन ला जाना रहिसे घर। तब बस स्टॉप से बहुत ज़्यादा दूर रहिस ना ओ जगह, त चाचा, मतलब चाचा चाची बोलिस हेबे, जा तोर चाचा छोड़ दिही करके, त चाचा ह छोड़े बर आइसे, काबर कि बहुत ज़्यादा दूर रहिस हेबे, त हमन नहीं जा सकते उतना दूर। अउ ऑटो भी नहीं चले शायद यहाँ, पता नहीं, काबर कि एक भी चलत नहीं देखेन। ऑटो चलतिस त ऑटो में चल देते। त चाचा ह छोड़े बर आइसे हमन ला बस स्टॉप। फिर बस स्टॉप में तुरंत ही बस मिल गे संगवारी हो हमन ला। संगवारी हो, हमन ला जे काम रहिस ना, ओ काम नहीं होइसे, लेकिन ये सब चीज़ लेना वेना हो गे। हमर गांव में भी मिल जातिस, लेकिन यहाँ चाचा के जान पहचान रथे ना, ओकरे सेती हमन यहाँ भी, चाचा ह यहाँ लेत रथे ना, त जानथे, त ओ भी यहाँ ले लिस हेबे। सर्वमंगल मांगल्ये। संगवारी हो, हमन ला, मतलब, हमर गांव से गुंडरदेही ज़्यादा दूर नहीं है, 10-11 किलोमीटर है, त ज़्यादा देर नहीं लगे, 10-15 मिनट ही लगथे। एकदम ज़्यादा दूर वाले जगह में जाए के मन नहीं होय, जल्दी से आ जाओ, जल्दी से चल दो, ऐसन वाले अच्छा लगथे। फिर संगवारी हो, हमन पहुँच गेन। अउ ये जो माँ शारदा कंप्यूटर वाले है ना, वहाँ मैं हा आत रहे हूँ कंप्यूटर सीखे बर। ये हरे टिकरी। फिर संगवारी हो मोला मतलब आज 2-2:30 बज गे ना, त मैं हा व्लॉग अउ नहीं बनाहूँ, वीडियो नहीं बनाहूँ। अउ त मैं शाम को ना बरबट्टी सुधारत रहूँ, काबर कि हमर यहाँ कल नवमी मानही, त ओकर सेती सुधारे बर बोलिस हेबे रिहिस, त कुछ नहीं करत हस त सुधार दे करके, त मैं उतना टाइम थोड़ा से वीडियो बना ले हूँ। संगवारी हो, हमर यहाँ जो चूजा है ना दो ठन, ओहा मतलब एकदम ऐसे लगथे कि घर के ओमन एक सदस्य हरे, ऐसे लगथे। अउ बहुत ही मजा आथे संगवारी हो, ओकर मन सन एकदम मस्ती करे टाइप से करथे ओमन हमर मन सन। अउ ओला हमन ऐसे खाए बर ऐसे नहीं लान, हमन मतलब पापा ना ओला शौक से लाए रिहिस हेबे। त ओमन ला ऐसे बजा के ऐसे बुलाबे ना, त ओमन आथे, त मैं ऐसे तोड़त भी रहूँ अउ बजात भी रहे हूँ, ओमन ला चिल्लात रहे हूँ। त ओमन हा मतलब आए नहीं, लेकिन अभी सीखे नहीं है, लेकिन खड़े हो के ऐसे सुनथे का बजाथे करके। बहुत ही मजा आथे संगवारी हो। संगवारी हो, हमन ला आज एकदम लेट हो गई रहिस, मतलब 2 बज गई रहिस, लगभग 2-2:30 हो गई रहिस हे। त मैं आके सो गए रहे हूँ और अभी बरबट्टी ला सुधारे हूँ, ओकर बाद अभी फिर से ब्लॉग बनावत हूँ संगवारी हो। पीछे में मोर दादी बैठे हे और आयुषी पढ़े बर आहे अभी ना लगभग 6, एकदम दिन के पता नहीं चले, 6 बज गए हे। अउ आयुषी देखो पढ़त हे, ये देख। ये मस्ती बस कर। काबर चिल्लात हस? संगवारी हो, आज मोला बनाना है खाना। अब ए है जब सिलाई करत हे मोर बहिनी हा, अउ मोर भाई पीछू पीछू फिर से आए चालू हो गए हे ओकर। अउ आज हमर यहाँ बनही कुम्हड़ा। कुम्हड़ा बनने वाला है। अउ बरबट्टी ला एकर सेती सुधारे हूँ, काबर कि हमर यहाँ नवमी मानही कल संगवारी हो। अउ एक तरह ना हमर घर में फरे रिहिस, ओ वाले हरे, हमन नहीं ले रहे हैं बाजार से। बाजार में एकदम ज्यादा महंगा है, काबर कि बरबट्टी खुद 30 के आधा है। ऐसी ता बाजार अभी मैं जात हूँ, वैसे तो मोर बहन चल देत रहिस हेबे। त संगवारी हो, आगे ब्लॉग में बने रहो मोर चैनल। त संगवारी हो, मोर मतलब मैं सब्जी बना चुकी हूँ, दाल भी बन चुके। अब मैं हा लास्ट में भात ला चालू करूँ, काबर कि दाल में बनत रहिस, सब्जी में बनत रहिस, त खाली नहीं रहिस हे, ओकरे सेती सब्जी बन चुके हे। ये दे। अब ओकर बाद संगवारी हो, एला मैं गैस ला चालू करहूँ। एक गले बर बस बचे हे, थोड़ा देर बाद करहूँ, काबर कि शायद अभी गरम है थोड़ा, ओकरे सेती। संगवारी हो, खाना बन चुके हे। अउ आयुषी आए हे पढ़े बर, लेकिन ओ तरफ चल दिस हेबे, काबर कि बाबू है ना, स्याही ला कुछ कर दिस, शायद निकाल दे हे पूरा पैक हो में। ए देख बाबू पूरा। अउ फेंक दे हे। कहाँ ये करे हा? ऐसे निकाल दे हो, फेंक दे। एकर कीला ल पूरा निकाल दे हे अउ पूरा पैक हे, त ओहा पूरा बोहावत। फेंक दे, कुछ काम के नहीं है। अतरंगचारी ये दे। ये दे आयुषी, आयुषी कुछ बोल ना। काबर बिगाड़त हस बेंदरा? मरना रे। बाबू कुछ बोल ना। त संगवारी हो, मोर वीडियो यहीं तक से रहिस हे। कमेंट में बताना कैसे लगिस हे। अउ जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे होही, वो मन सब्सक्राइब कर लेना अउ लाइक, कमेंट, शेयर भी चलत हेबे, बहुत ही आवाज आवत हेबे।